Such a irresponsible behavior. I don't know what should I do with you. I don't know why I am not firing you. Madam जी, लड़कियां और इंग्लिश दोनों झंडू की समझ तै बाहर सैं। आप के कह रही सो? मैं नू कह रही सूं अक पता नी मन्नै इब तई तेरे तई नौकरी तै क्यों नी काढ्या। मैं तो खुद कद तै कह रह्या सूं अक मन्नै नौकरी तै काढ दे, पर आपने तो मेरे तै कॉन्ट्रैक्ट पे साइन करवा लिए कि नौकरी छोड़नी सै तो इंग्लिश में लेटर देना पड़ेगा। बस बस, ज्यादा ड्रामे ना करे, जा अपना काम कर ले। काम की तो के? काम की ए तो तनख्वाह लिया करूं सूं, काम ए करूंगा। झंडू, यो मुंह क्यां तै लटका रह्या सै? भाई, यो तो मैं सूं जो मुंह लटका रह्या सूं। जे तू होंदा तो खुदे लटक जांदा। इसा के होया, बता तो सही। कुछ ना भाई, मैडम जी की किचकिच इतनी बधगी के कई बार मन्नै इसा लागे सै जणो वो बॉस नी, मेरी घरआली हो। छोड़ इसी नौकरी नै। नहीं छोड़ सकता, इंग्लिश में लेटर देना पड़ेगा। बस इतनी सी बात? अरे या इतनी सी बात ना सै, झंडू खातर इंग्लिश अर उड़ना दोनों एक बराबर सै। एक बराबर मतलब? मतलब नामुमकिन। अरे एक काम करे नै, उस गुड्डू तै लिखवा ले, उसनै मस्त इंग्लिश आवै सै। मैं भी उस्से धोरै जा सूं अपनी गर्लफ्रेंड के लिए इंग्लिश में लव लेटर लिखवावणे। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. तू भी चाल, तू अपना लेटर लिखवा लिए। यो तो बहुत बढ़िया आइडिया रे भाई, चाल, इब्बे चाल। अरे गुड्डू, तू आड़े सै? ना भाई, लंदन में टैक्सी चलाण लाग रह्या सूं। ए मेरे यार, के फालतू के जवाब देण लाग रह्या सै? तू इसे फालतू के सवाल क्यों बूझे सै? तन्नै दिखदा कोनी? यार, हमनै तेरी मदद चाहिए सै गुड्डू। दोस्तां खातर तै जान भी हाजिर सै, बस मांगियो मत ना। अरे यार, तेरी जान मेरे किसे काम की कोन्या, तू बस मेरा एक लेटर लिख दे इंग्लिश में। और मेरा भी। हाँ हाँ, दोनों का लिख दूंगा। बताओ, के लिखणा सै? पहले मेरा। ना भाई, पहले मेरा। ना ना ना, पहले मेरा। नहीं, मेरा। एक सेकंड रुक। गुड्डू, पहला झंडू का लेटर लिख दे। ठीक सै झंडू, तू हिंदी में बोलता रह, मैं उसनै इंग्लिश में लिख दूंगा। लिख गुड्डू। ओ चुड़ैल, जब पहली बार तेरी शिकल देखी थी, मन्नै जिब्बे बेरा पाट गया था के तू मेरा जीणा हराम कर देगी। यो लिखणा सै? फ्लो मत तोड़ै मेरा, लिखदा जा। अपनी होने वाली बीबी को मैं सूट दूंगा। आज के बाद कदे मिलना मत मैडम, वरना कूट दूंगा। गेहूं से बनता है आटा और तू खाएगी मेरे हाथों से चाटा। झंडू दूध नै बहुत तेज धो देगा और तू कभी रोड पे मिलगी तो तुझे फोड़ देगा। मेरी ये आखिरी बात है, तेरी नौकरी को झंडू की लात है। और ये डन, लिख दिया भाई। मेरा भी, मेरा भी, प्लीज गुड्डू। हाँ हाँ, बता। मेरे सपनों की रानी, मैंने जब से तुझे देख्या, तुझे देख्या, तुझे देख्या। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना। यार, आगे कुछ सूझ नहीं रहा। अरे, मैं समझ गया तेरे जज्बात, मैं खुद लिख देता हूँ, ठीक सै? हाँ, यो ठीक रहेगा। ए, यो ले भाई, तेरा भी लिख दिया। ये पकड़ो अपने अपने लेटर। गुड्डू, अंग्रेजी तो आंदी कोनी, फिर भी thank you. अभी मजा आएगा ना भिड़ू। झंडू, मेरे पास अभी टाइम नहीं है, बाद में आना। बाद में आण खातर ना आया मैं, यो ले लेटर। झंडू, मैं भी तो कत्ते यो ए सुनना चाहूँ थी। के बात कर रही सो मैडम? हाँ, मन्ने इसा लागे था तू या बात कदे नहीं कह पावेगा। या बात तो मैं पहले दिन तै कहना चाहूँ था। ओ मेरे झंडू। मन्ने इसा लागे से इतनी गाली सुन के इसका दिमाग हिल गया। भाज ले झंडू। I love you too Jhandu. इंग्लिश में गाली देवे से। टू लव you, तेरा पूरा खानदान लव यू। हट जा रे ते। अरे गुड्डू, रे तने के लेटर लिख्या से? वा तो पढ़ के उल्टा खुश होगी। खुश होगी? दिखाइए लेटर। अरे, यो तो दीपक का लव लेटर से। ये, अरे, जे यो दीपक का लव लेटर से तो मेरा लेटर। अरे, अरे गुड्डू, तने लेटर में इसा के लिख्या था जो उसने मेरे इतने मारे? तने के सोचा था, लेटर पढ़ के पड़ेंगी तालियां? उसमें लिख रखी थी गालियां। हाँ। यार झंडू, घरआली अर फोन एक जिसे हो सै। वो कैसे भाई? भाई, दोनों ही इंसान को चैन तै नहीं जीण देते। या बात तो ठीक सै, पर मेरी सोच या सै अक दोनों एक जिसे ना होंदे। क्यूकर? देख भाई, फोन तो साइलेंट करया जा सके सै, पर घरआली नहीं। फोन की बैटरी तो डाउन हो जा सै, पर घरआली 24 घंटे चार्ज रह सै। बिल्कुल सही बात सै भाई। फोन तो तू दोस्त ने भी दे सके सै, पर घरआली, समझ गया ना भाई? बस, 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 समझ गया भाई, समझ गया। फोन हम कुआरे आदमियां की ढाला हो सै। अरे हाँ, सिम कार्ड गर्लफ्रेंड जिसी, अर तेरे जिसे कमीने आदमी तो दो दो सिम कार्ड आले फोन हो सै। एक बात बता, तू दो दो गर्लफ्रेंडा ने क्यूकर मैनेज करे सै? अपना अपना टैलेंट हो सै भाई। मन्ने लागे सै मेरी सिम कार्ड आएगी, मतलब सै मेरी गर्लफ्रेंड आएगी। भाई, जे दूसरी भी आगी तो? मन्ने दोनों के दिन फिक्स कर रखे सै। राजा जी, अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो। आज सिर्फ सिम वन की इनकमिंग सै, समझा? अच्छा, एक बात और सुन। हाँ, बोल। मन्ने इसतै बता रखी सै कि मैं बहुत अमीर आदमी सूं। तू इसी एक्टिंग करिए जणो तू मेरा नौकर सै, नौकर। नौकर? तेरी शिकल भी नौकरां आली सै। तेरे ऊपर वा शक भी कोन्या करे। मैं इब्बे आया। मेरी शकल नौकरां आली सै। डट, तने इब बताऊं। हेलो, हाँ, होने वाली भाभी, मैं झंडू का दोस्त बोल रहा सूं। अर झंडू की तो बहुत तबीयत खराब सै, अर आपने याद कर रहा सै। अभी मजा आएगा ना भिड़ू। आज उतरेगी तेरी खाल। जानू, एक अच्छी सी चाय हो जाए। ईब ल्याया बना के। तू क्यों जा सै? अपने नौकर ने बुला ले ना। अच्छा, अच्छा, बुलाऊं। रामू, ओ रामू। के सै रे? जानू, यो तेरे ते इतनी बदतमीजी ते क्यों बोल रहा सै? बेबी, यो बचपन ते म्हारे घरां काम करया करे सै, ज्यां ते यो बदतमीज हो गयो। इसे लोगां ने मैं ठीक करणा जाणू सूं। सुणो ए नौकर, इस घर में रहणा सै तै तमीज तै रहणा होगा। झंडू, इसने कह दे, घणी नहीं बोलेगी। जानू, यो नौकर होके तेरा नाम ले सै। बेबी, नाम तो लेणे खातर हो सै ना। तू रुक, मैं धमकाऊं इन्हें। नौकर किते का, मेरी बेबी तै फालतू बोल्या ना, तो घर तै काढ दूंगा। तू मन्ने घर तै काढेगा? अरे क्यों बैंड बजवावे सै, मान जा मेरे यार। ठीक सै, सिर्फ तेरी दोस्ती खातर एक्टिंग करूंगा। जा रहा सूं मैं या नौकरी छोड़ के। हाँ, हाँ, लिकड़ जा। हाँ झंडू, ऊं भी एक दोस्त दूसरे दोस्त ने पिटते हुए नहीं देख सकता। तेरी मौत बस रास्ते में ही सै, आंदी ए होगी। बेबी, पिज्जा मंगवा लिया सै मन्ने, बस आता ही होगा। जानू, इसकी क्या जरूरत थी? बस मंगा लिया। वैसे मेरे खातर दो मंगाए होंगे ना, एक तै मेरे कुछ ना होंदा। हाँ बेबी, मन्ने दोए मंगवाए सै, दोनों इस मोटिये ने ठूसण दे। कुछ कहा के बेबी? हाँ, मैं न्यू कहूँ था, कितनी कमजोर होगी तू। बस बेबी, डाइटिंग पे सूं ना। हाँ, ये दो पिज्जे तो तेरा बूत ठूसेगा। ओ, मन्ने लागे पिज्जा आ गया, मैं लेके आऊं सूं। डार्लिंग, तू? हाँ, तेरा दोस्त न्यू कहवे था तेरी तबीयत खराब सै, इस मारे मैं भाजी भाजी आई सूं। ईब तक तो ठीक थी, पर ईब कद लग ठीक रहेगी बेरा नी। के? ना ना, मेरी तबीयत बिल्कुल ठीक सै, तू जा। के? मैं ऑफिस तै छुट्टी लेके आई सूं, मैं आड़े रहूंगी। तेरी छुट्टी की वजह तै मेरी छुट्टी हो जागी। तन्ने कुछ कही के? मैं मन में इतना तेज बोलूं सूं के? चाल, भीतर चालांगे। ना, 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 भीतर नहीं, भीतर नहीं। क्यों? क्योंकि मेरी भाण आ रही सै। भाण? हाँ डार्लिंग, बेबी नाम सै उसका। हाँ, तो मैं भी उससे मिल लूंगी। एक ना एक दिन तो मिलणा ए सै। उसने तेरे बारे में कोन्या बेरा, तू रुक, मैं उसने एक बार बता के आऊं सूं। बेबी, मेरी भाण आगी। अरे वाह, आज तो मैं भी तेरी भाण तै मिल लूंगी। मिल तो लेगी, पर उसने तेरे बारे में कुछ कोन्या बेरा। हाँ तो ठीक सै, आज बेरा लाग जाएगा। डार्लिंग नाम सै उसका, मैं बुलाऊं सूं उसने। ठीक सै, बुला ले। डार्लिंग, भीतर आ जा। डार्लिंग, या बेबी सै। अर बेबी, या डार्लिंग सै। झंडू ने कदे आपके बारे में बताया नी। कदे मेरे ते भी ना बताया, वो तो मैं अचानक आगी तो मिलणा हो गया। अच्छा ए हो गया। हाँ, बहुत अच्छा होया। मैं आप खातर चाय बनाऊं सूं। ना ना, घर आपका सै, इसका मतलब यो थोड़े सै कि आप ए काम करो। मेरा घर? बेबी, ब्याह के बाद घर तेरा ए तो होणा सै, इसलिए। अच्छा अच्छा, ना ना, आप रहण द्यो, मैं सूं ना। ना ना, मैं सूं ना। अरे, मैं सूं ना। थामे दोनों रहण द्यो, चाय मैं बणा के ल्याऊं सूं। आप तै मिल ली, बस इब आपके मम्मी पापा तै और मिल ल्यूं, तब ब्याह की बात हो ज्यागी। हाँ, मम्मी पापा तो कद तै कह रहे सै मिलण की, पर झंडू ये बात टालता रह सै। अच्छा, मम्मी पापा नै भी बेरा सै, पर झंडू नै तो मेरे ती ना बताई कदे। झंडू की कुछ बचपन की बात बतावां नै। वो तो आप बताओगी दीदी। दीदी? इब तो तू भाभी कह सकै सै। हैं? भाभी क्यूं? झंडू की भाण को दीदी तो कहूंगी मैं। मैं झंडू की गर्लफ्रेंड सूं। क्यों मजाक करे सै? झंडू की गर्लफ्रेंड तो मैं सूं, तू तो उसकी भाण सै। झंडू! के होया? के होया? या के कह री सै? के कह री सै? बता दे अपणी भाण नै, मैं तेरी गर्लफ्रेंड सूं। अच्छा। के अच्छा? बता इसनै कि मैं तेरी गर्लफ्रेंड सूं। वो मैं। के बकरी की ढाळा मैं मैं लगा राखी सै? बता कौण सै या? हाँ, उल्लू बणाया, बड़ा मजा आया। उल्लू बणाया। मैं तम दोनुआं का अप्रैल फूल बणा रह्या था। तू ए मेरी गर्लफ्रेंड सै। या मेरी बाण सै। अप्रैल फूल, अप्रैल फूल, अप्रैल फूल। अप्रैल फूल? हाँ। जुलाई के महीने में? देखो, मेरा बहुत नाजुक शरीर सै, जरा कम मारियो। आज के बाद मन्नै अपणी कदे शकल ना दिखाइए। आए, आए, मन्नै बेरा था, तू मेरे तै सच्चा प्यार करे सै, तू मन्नै माफ कर देगी। मन्नै तेरे ती कोए माफ वाफ नी करया। आए, फिर तू क्यों ना गई? गुस्सा अपणी जगह अर पिज्जा अपणी जगह। यो पिज्जा खा के जाऊंगी। हाँ? हाँ। यार दीपक, तू मेरा सच्चा दोस्त सै, तेरे जिसा दोस्त और कोई नहीं हो सकता। ना भाई, तेरे जिसा दोस्त और कोई नहीं हो सकता। मैं तो तेरे खातर जान भी दे सकूं सूं। तेरे जान देण तै पहलां तो मैं जान दे दूंगा भाई। ओ झंडू, देख सामणे। हाँ, मन्नै लागै सै या म्हारी नई पड़ोसण आई सै। हाँ भाई, इसा ए लागै सै। हेलो। हेलो कह रही सै। हेलो जी, हेलो। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। यहाँ का नजारा तो बहुत अच्छा है। ईब तक तो नहीं था, फिर ईब हो गया अच्छा। आप कुछ कह रहे थे क्या? नहीं जी नहीं, हम तो आपस में बात कर रहे थे। दीपक, तेरी भाभी तो बहुत प्यारी सै। मेरी भाभी क्यूं, तेरी भाभी कह। देख दीपक, मन्नै पहलां ए कह्या सै। मन्नै पहले देख्या सै। अरे, कित वा अर कित तू। तू अपणे आप नै भी देख ले शीशे में, इसा लागै सै जणू कचरे की बोरी में हवा भर राखी हो किसे नै। तन्नै अपणे आप को देख्या सै? इसा लागै सै जणू सांप पैंट बुरशट पहर के हांड रह्या हो। झंडू, तू तो न्यू कहवै था मैं तेरे खातर जान दे सकूं सूं। जान देण की बात होई थी, जाने मन की नहीं। बात तो सही है। ठीक सै फिर, जो इसनै इम्प्रेस कर लेगा, उस्से की हो जाएगी। हाँ, इसका मतलब या मेरी। वो तो बखत बतावेगा। अरे, आप आ गए? हाँ जी, आ गया। झंडू, या तो तेरा पहलां ए तै इंतजार कर रही सै। आजा, भीतर आजा। या ले झाड़ू, अर जल्दी तै सारे घर में झाड़ू लगा दे। झाड़ू? मैं झाड़ू वाला ना सूं जी, मैं तो आपका पड़ोसी सूं। थोड़ी देर पहला मिले थे बालकोनी में। माफ करना, मन्ने आपकी शक्ल तै इसा लाग्या जणु झाड़ू वाला हो। मैं तो आपने न्यू बूझण आया था कि कोई मदद चाहिए हो तो। ना जी, सब हो गया, लेकिन अगर आप किसे कबाड़ी आले ने जानते हो तो। हाँ, हाँ, जानू सूं ना। उसने समझा के भेजियो, घणा वजन सै, ठा सके तो ए आवे। जी बिल्कुल, वो सब ठा लेगा, मैं जाके भेजू सूं। अरे, की होया? तू तो अपनी भाभी ते मिलण गया था, इसा मुंह लटकाए क्यों बैठ्या सै? भाई, वा तन्ने पसंद करे सै। अरे, के बात करे सै यार? पर वा न्यू कह थी, वा घणे नखरे आली सै, और तन्ने देख के लगदा कोनी कि तू उसके नखरे ठा लेगा। अरे, मैं उसके नहीं, उसके खानदान के, उसके कुत्ते के, उसके कुत्ते की गर्लफ्रेंड के, सबके नखरे ठा लूं। इसी बात सै तो जा, वा तेरा इंतजार करण लाग रही सै, और जाके कह दिए के झंडू ने मेरे तई सब समझा दिया। झंडू, तू ए मेरा सच्चा यार सै। जानेमन, तेरा ध्यान किधर सै के तेरा हीरो इधर सै। No, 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 no. आप कौन? जी, मेरे ती झंडू ने भेज्या सै। झंडू ने आपको कुछ बताया? हाँ जी, झंडू ने मेरे ती सब बता दिया। अच्छा, तो आप उठा लोगे ना? उठा लूंगा, मैं तो पैदा ही ठाण खातर होया सूं। जब कहोगे, जहाँ कहोगे, वहाँ उठा लूंगा। पहली बार देख रही हूँ किसी ने इतना खुश उठाने के लिए। बस, इब हर कोई मेरे की ढाला तो नहीं हो सकदा ना। हाँ, ठीक है, ठीक है, वो पड़ी बोरी उठा लो। बोरी? हाँ, बोरी और के, तू कबाड़ी ए सै न। आप के उठाण की बात कर रहे हो? कबाड़ और के। मन्ने झंडू जी को कहा था कि कोई कबाड़ी हो तो भेजना। झंडू जी तो इस दुनिया में नहीं रहा। के होया उसके? उसके एक दोस्त ने उसका खून कर दिया। हैं? हाँ। भूत, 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 भूत। भूत? कहाँ, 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 कहाँ? तुम, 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 तुम भूत। यो कह रहा था कि आपका खून हो गया। हम दोनों थोड़े मजाकिया किस्म के सैं। ना मैं झाड़ू वाला सूं और ना यो कबाड़ आला। हम तो बस आपके पड़ोसी सैं। अच्छा। हेलो शीतल, जल्दी आ, सारा काम मैं अकेली करूंगी के? दीपक, सुण्या तन्ने? हाँ, इसकी एक सहेली भी सै। इसका मतलब? एक तेरी और एक मेरी। हाँ। इतना काम पड़्या सै। मैडम, आप टेंशन क्यों ले रहे हो? हम दोनों सैं ना। आप आराम करो, हम 1 घंटे में सारा काम निपटा देंगे। हाँ मैडम जी, आप आराम तै बैठो। अरे, आपने तो सही 1 घंटे में सारा काम निपटा दिया। ये कौन है? ये दोनों म्हारे पड़ोसी सैं। इन दोनों ने घर की सफाई करण में मेरी मदद करी सै। और ये भाई साहब कौन है? यो मेरा पति सै, शीतल। एक मशीन नी बेची जा रही तेरे तै। जब देखो मालिक छुट्टी दे दो, छुट्टी दे दो, मालिक एडवांस तनख्वाह दे दो। ई मुंह में दही जमगी के? मालिक, रोज रोज छुट्टी कड़े मांगू सूं, जब जरूरी काम पड़े सै जब ए तो बस। अच्छा, जरूरी काम। परसों तन्ने कहा था के कुत्ते का इंजेक्शन लगवाण जाणा सै। हाँ, तो यो जरूरी काम ना सै के? हाँ, बहुत जरूरी सै, पर जिस धोरै कुत्ता हो उसके लिए, तेरे धोरै कौन सा कुत्ता सै? अरे मेरे बाप, तै किसने बता दिया कि मेरे धोरै कुत्ता भी कोन्या? मालिक, वो मेरे दोस्त का नाम सै कुत्ता, मैं उसकी बात कर रहा था। उसका लगवाणा था इंजेक्शन। अच्छा, दोस्त का नाम कुत्ता सै? मैं तन्नै पागल दिखूं सूं? जरा मेरी बात करवा उस कुत्ते तै, मेरा मतलब सै दोस्त तै। फोन कर मेरे सामने, स्पीकर पर डाल फोन को। हेलो। हेलो, कुत्ते कित सै भाई? मैं घरां सूं झंडू। हो गया यकीन, यो ए सै मेरा दोस्त कुत्ता। Okay, okay. चलो, हरामी दोस्त का कुछ तो फायदा होया। और तू कित सै? ये फंस गया सीएम। ऑफिस में, अपने गधे मालिक धोरै। अरे नहीं रे दोस्त, मालिक तो बहुत अच्छा सै। अच्छा, तो उस दिन के के था गाड़ी के नीचे? गाड़ी के नीचे क्या है, गाड़ी के नीचे, गाड़ी के नीचे क्या है, गाड़ी के नीचे? गाड़ी के नीचे तेरा मोटा मालिक। अर तू ए तो कह रहा था, कुत्ते की मौत मरेगा साला, कीड़े पड़ेंगे। चुप हो जा भाई, चुप हो जा। नहीं, नहीं, क्यों चुप कर रहा सै? पता तो चले, तू के कह रहा था मेरे बारे में इसतै? मालिक, इसी बात ना सै। सुण झंडू, मन्नै बहुत मौके दे लिए तेरे ती। आज तन्नै यो वैक्यूम क्लीनर नहीं बेच्या, तो काल तन्नै मैं बेच दूंगा कबाड़ी की दुकान पे। अरे बस भाई, ईब के माथे में घट्टा करके मानेगा? ना भाई साहब, ना। हाँ तो बता, के काम सै? भाई, घर में कोई और हो तो भेज दो। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। मेरे घर में आकर मेरे तै गंदी बात करे सै? भाई साहब, गलत मत समझो, मैं वैक्यूम क्लीनर बेचूं सूं, जां मारे पूछ्या सै। अरे फेर तन्नै पहला बताणा चाहिए था ना। मौका ए कद दिया, तन्नै तो जड़ दिया गाल पे। अरे कोई बात ना, ईब बता भाई, तू के बेचे सै? घर में सफाई कौन करया करे? भाई, मेरी घरआली धुलाई करया करे अर मैं सफाई। अच्छा, घरआली बर्तन धोया करे? नहीं। अच्छा, अच्छा, कपड़े धोया करे? अरे नहीं। तो के धोया करे? अरे मन्नै धोया करे अर धो धो के मेरे पे काम करवाया करे। तन्नै तो घणी ए मेहनत करनी पड़ती होगी। वो तो सही भाई। इतना बड़ा घर सै, कम तै कम 2 घंटे तो लाग जांदे होंगे। अरे 4 घंटे लागैं सैं भाई, 4। No, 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 no. अरे तू यो के करण लाग रहा सै? फिकर मत करो भाई साहब, मेरी मशीन जादू सै जादू, पलक लगाओ और सब साफ। अरे लेकिन। लेकिन वेकिन कुछ ना, झंडू की मशीन का जादू तो देखियो। मेरी मशीन का जादू देख्या पाछै फैसला करियो। अगर मेरी मशीन नै या सारी माटी साफ नी करी, तो मैं चम्मच तै या सब खा के साफ कर दूंगा। जै तेरी मशीन नै यो सब साफ नहीं करया, तो तू या सारी माटी खा जागा? अरे हाँ, तू एक बै देख तो सही। भाई साहब, इतनी जल्दी के सै पीसे ल्याण की? पहला मशीन का जादू तो देख ले। पीसे नहीं, मैं तो आज चम्मच लेण जा सूं। चम्मच क्यों? क्योंकि मेरे घर में बिजली नहीं सै। के?